जी, स्टार्ट कीजिए इंडिया मोहम्मद वसीम सागर साहब निदेशक परिसीमन हमारे चीफ जो है डॉक्टर सैद जफर महमूद है ये सच्चा समिति में ओ थे प्रधानमंत्री कार्यालय से रिटायर्ड हुए हैं आई एस ए हम लोग जो है प्रभाग राज्य पे काम करते हैं पिछली बार हमने स्टे लिया था महानगर पालिका का वो स्टे खुल गया है उस टाइम जो था मल्टीपल से चुनाव नहीं थे सिंगल वार्ड का चुनाव था 115 वाट का अभी जो है ये मल्टीपल सिस्टम से चुनाव हुआ है इसके अंदर जो है आपके यहाँ महानगर पालिका के अंदर 10 से 12 किलोमीटर का व्यास का एक के प्रभाग बनाया गया है जिससे जो है ये एक लोकतंत्र की हत्या है पाँच साल तक के जो है वो चारों वार्ड के जो प्रभाग के लोग हैं वो परेशान होंगे कि ये वार्ड हमारे में आ रहा है वो पार्षद उनके पास भेजेगा उनके पास भेजेगा इसके लिए हमने जो है एक पिटिशन तैयार है हमारी सोमवार को दिन जो है लग जाएगी वो वो है नांदेड़ महानगर पालिका की हमने उस पर स्टे मांगेंगे और स्टे नहीं मिलेगा तो जो उन्होंने आर्टिकल दो सौ ए का उल्लंघन करा है क्योंकि जो परिश्मन होता है वो तीन प्रकार से होता है एक तो जब सेंसस के आंकड़े आते हैं दूसरा जब वो विस्तारित होती है और तीसरा होता है रीएडजस्टमेंट आपके 115 सौ वार्ड बरकरार रहेंगे लेकिन एक से लेकर 15 तक के एक सौ पंद्रह तक के सबको जो है प्रभाव को उनको जो चेंज करना पड़ेगा लेकिन इन्होंने हर जगह के ऊपर जो है पाँच बीस प्रभाग है तो पंद्रह में करा कई दस है तो छः में करा चार में करा तो ये आर्टिकल दो सौ तैंतालीस का सीधे सीधा उल्लंघन है ये कोई सर्कुलर का या महानगरपालिका पालिका उन्नीस एक्ट का उल्लंघन नहीं है ये संविधानिक उल्लंघन है इसके खिलाफ आप कोई कानूनी लड़ाई लड़ने वाले हाँ अभी हम जो दायर कर रहे हैं हमारी है, महानगर पालिका नांदेड़ की उसके अंदर इसी का उल्लेख करा संविधान का और ये लग जाएगी सोमवार तक के या मंगलवार तक लग जाएगी क्योंकि अभी महानगर पालिका का, का नोटिफिकेशन जारी नहीं हुआ चुनाव का अगर चुनाव का नोटिफिकेशन जारी होगा तो न्यायालय को आधिकारिकता अधिक, नहीं है आर्टिकल दो सौ तीन एक दो सौ उनतीस मार्फत दरवेळेस आपण कोर्टामध्ये जात असतो एक नगरसेवकाची हो गरज असते तर औरंगाबाद महानगरपालिका स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीला झाली त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशीला पहिली निवडणूक झाली अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णवपर्यंत नगरसेवक होते ब्याण्णव ते पंच्याण्णव प्रशासन होतं त्याच्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या पंच्याण्णवला तर दोन हजार वीसपर्यंत तर मला हे म्हणायचं आहे की दोन हजार वीसपासून तर आतापर्यंत जे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये कमीत कमी तीन ते साडेतीन लाख मागासवर्गीयांची लोकसंख्या आहे आणि आता प्रशासन दाखवत आहे दोनशे दोन, दोन लाख पस्तीस हजार ठीक आहे जनगणना नाही झाली म्हणून आपण ते आकडे ग्राही धरू परंतु बावीस वाढ साठी राखीव असताना असतानासुद्धा मागासवर्गीयाचा महापौर हा कधी होणार याचा आम्हाला प्रश्न पडला म्हणून आज जकात फाउंडेशन वो मी कृष्णा बनकर माझी नगरसेवक यांच्या हो। आपल्यामार्फत ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे प्रशासनाकडे मागणी केली आता तर निवडणुकाच आता सुरू झाल्या तर त्यांचं लॉट पडणार आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला पण लाट नाही जर पडले तर आम्ही जनतेच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून हे कोर्टामध्ये चाललो जनतेच्या हे पडलं पाहिजे बावीस मागासवर्गीयांचे नगरसेवक असताना सुद्धा जर महापौर पद मिळत नसेल तर निवडणुका लढून काय फायदा आहे की जे उच्च पद मिळत नाही आता रशीद मामू एक लक्की ठरले आपल्यामध्ये की ते एस टी होते सारे नगरसेवक एकीकडे आणि तो एक एकटा एस टी माणूस घटनेच्या आधारे महापौर झाला आम्हाला वाटतं की मागासवर्गीयांची लोकसंख्या एवढी असताना मागासवर्गीयाचा महापौर झाला पाहिजे या ठिकाणी आम्ही अशी मागणी करतो धन्यवाद सर